नमस्कार, जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमर न्यू वीडियो मा आप सब झन के दिल से स्वागत हे। ता संगवारी हो, आप सब झन ला हमर पूरा भुवनेश्वर राठिया यूट्यूब चैनल पूरा परिवार के तरफ से आप सब झन ला नवरात्रि के ढेर सारा शुभकामनाएं और ढेर सारा प्यार। संगवारी हो, हमर गांव देहात म ना कोलिहा, हाँ, कोलिहा कथे लोमड़ी ला। लोमड़ी माने कोलिहा, कोलिहा माने लोमड़ी। ता संगवारी हो, अभी नवरात्रि के महीना आने वाला हे। माँ दुर्गा जी ये विश्व मा विराजमान होने वाला हे। तो संगवारी हो, आवा ये नवरात्रि के सुंदर पर्व मा आप मन के लिए एक ठो मजेदार शायरी। हा, हा, हा। कोलिहा, कोलिहा कहाथस संगी, अरे कोलिहा कहाँ से आए रे? अरे कोलिहा, कोलिहा कहाथस संगी, कोलिहा कहाँ से आए रे? अरे शेर ढिला गे माता रानी के, ओ तोर कोलिहा कहाँ लुकाए रे? ओ तोर कोलिहा कहाँ लुकाए रे? बोलो माता रानी की जय। संगवारी हो, कोन बनही करोड़पति मा आप सब झन ला थोरकुन थोरकुन भक्कन भक्कन स्वागत हे। तो संगवारी हो, सबसे पहला सवाल आप मन के फूटा मोबाइल के स्क्रीन पर। तो संगवारी हो, सबसे पहला सवाल, कोन जगह ला मारिस बिच्छी? कोन जगह ला मारिस बिच्छी? त संगवारी हो, एकर ऑप्शन हे, पहला हे माड़ी, दूसरा कोहनी, तीसरा ये दे माझा पीठ और चौथा ये दे ये पीछू अंग ला कहो। संगवारी हो, आप मन आंसर देवा, कोन जगह ला मारिस बिच्छी? हा, हा, हा। संगवारी हो, आप मन के बीच मा, आप मन के मनोरंजन के लिए एक ठो सुंदर शायरी आप मन के बीच मा प्रस्तुत हे। हा, हा, हा। कि टंकी भरा है पानी से और हम प्यार करते हैं तेरे जेठानी से। हा, हा। टंकी भरा है पानी से, हम प्यार करते हैं तेरे जेठानी से, लेकिन डरते हैं तेरे नानी से। इसीलिए हम रोज गुड़ाखुल करते हैं फ्रिज के पानी से। संगवारी हो, देखा, नवरात्रि के पावन पर्व चलत संगवारी हो, त आप मन ला माता रानी जी आही और जेकर मन मा पाप हे, जेकर मन मा अंदर मा को पाप हे, तेला माता रानी जी दूर करही। और संगवारी हो, जे माता रानी के सच्चे दिल से मनोकामना ओकर पूजा करही, तेकर मनोकामना ला पूरा करही संगवारी हो। जेकर नी खपाते तेला खपाही। वही माता रानी जी सबके इच्छा ला पूरा करही। तो संगवारी हो, अभी कहा नवरात्रि के माने त्योहार आने वाला हे कहा, अभी नवरात्रि आने वाला हे। त संगवारी हो, एक झन डोकरा ते,